हेलो देव फुआ हम खिचड़ी लेके दादी बहनी के आज हो था के पापा क्या तो फोटो दिखाई हो छिनरा कौन हो री तुम देखो जरा बात दूध दाई लागल बारी थन दूध पांच पांच इतली कनता का हो इमा री त धूरा हो बाबू धूरा चुर का तू था तो कर दो हिम का हेमा हां बहन ते थाली अब पति तिल तू था का बदम पति तिल तू था सिलकुट तिल तू दा हो खाए के ई थाई वाला ना हो हां हम अब बहन ते तितली दे तितली तितली हमरा के पकाड़ दऊ राई तब तब तापे कामा चल दो देखई में बाला देखा देखा का दिखाओ ना पूरा गांव में हमारा दादा आओ दब मारता ना का दादी बहन दे हम का करे तो मारता बालू का मारा ऐसे ही पुत पुत वही बहमा के तो दही फाली ला दत बा हेमा का टेम्पो वाला तो उतर हेमा का हो ओ मा धुंगला होती आ एक डोलती दही दूल्हा दूंगला छिनरा बोलते रहे कि कुछ समझे में नहीं का ए दाम हम पहुंचा देबो ए बहनी देता ये तो बात पूछी पूछा ई बतावा बथित मुनि के घलते ने बा इंग्लिश में का बोलता हमारे से बोलने का अच्छा से हमार के हम तो हम बोलब हो बथित मुनि के घलते ने बा हम के बाप रे दादा तारा मत के नहीं तो हमने तो नहीं हम लगे टाइम ना हम बस में बा हो हम हमारी धान तात पतक उबाल ताउल धुना तू तो वहीले भी है तूला अब वाली मेहनत है कुल थाली उलती नहीं हम का करी ना देब तो ए दीदी ए ताती ए सैया जी दिलवा मांगेले गमछा बिछाई के राजा जी दिलवा मांगेले गमछा बिछाई के देख रहा जात ही अब माई के खिचड़ी लेके मुँह पर घरे बमला खाती रारी को खिचड़ी ना आई नाई हेमा दही चूरा गुड़ हेमा धूरा तकलूत बा तकलूत का रे का है कुल कहाँ ले जाता रू बहंगी लचकत जाए छठ होला है का नहीं खिचड़ी लवा खिचड़ी तारा ले जाके पड़ता छीना रे है अरे कुल मरद मानुस के काम है तू का छीना रे है दूसरा में माना है छीनले है हाँ, अरे हमरा छीनारा इसमें गेला छीनले है हां अरे के कर है लड़का के ई कुल छीन के ना कीन के ले जा है पटक के गरिया ओकर तेरे बौसीर के बादल बन मार के ये अरे अरे दड़िया अरे जा ओ माय अरे बाप रे बाप ए तू ना हो अरे बाप रे बाप अरे भाग गए कौन रोल हो हम तू लामन पुल दे आवत रे बहन ते तितली लेते ई बोतली ई तीन आले का आउ का होलो ई दांत या तीन ले बेचा तीन चला अरे हम का चीनी भैया दाढ़ी नोच देले खून निकल गई तोहरे छिले रहल का ओ हम चिन्हा तानी इबे तनो खाओ चलो चला गोल देखा दो एगो काम नहीं के करत एगो काम ना काम करे के डर से निकल जतिया सास माई कबो हगे जाता नहीं तो सास माई कबो साग लिया जाता नहीं दूसरा के खेत में ले नोच चोट के लिए आई हमारा के बोले आ बुढ़ाऊ के कहाला पे कहत जाए दोकर उहे बुद्धिए पे त का करी ते कर अभी कोनो जुल हो गल बड़े सब तो हम ही करत नहीं चले ली तो गोरिया तो नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे करी हैया ए गोरी हिलोर मारे खिचड़ी लिया देनी खिचड़ी अपन गाने बोल रही सुबह रही के माई बांध के देले ही को ले जा ये बतोरा नहीं अपना गांव में सुबह रही के चल गइल हो आ भुलैलू ना रास्ता देख रहे बस जात रहे झूल गो रहे बस ये पर और गिर गो तो तब कपड़ कैसे गिरो बम बीता पियते गिरई खाती आ हम मैंने तबाह भइल त कहां गइल बिया कहां गइल बिया केना गरे बमला से
बमला हमर से कहेला कोनो चीज तार भातार हमर साथ तरीके कुछ कहले बा तू जो मनैले खबू तम ना खेजरा पैदा में बाल तो तू हां खेजड़ा पैदा में तू ही ढेर जाना तारू ना हो तू जन्मल तहार कहलिए करेला चूरा दे दो ही चूरा खाइल जाओ अरे सच बोला तो अपने गांव से ले लेबे तो कतौ लेबे के मार छीन के ले आइल बरे चरावरा के न गो रही माई तेरस नहीं हो त तार भैया लेके ना आइतन तू का करे गइल हो जा भैया लड़की लेके उलहल गइल बा लड़की लेके उड़हर गइल बा जा ये खेल करो जैसने तू सने तार भाईओ बा जनलू दोनों चूरा चूरा खाए के हैं दूध चूरा खाए त लेके घर में चलू साड़ियो बाय मां हम पहनब साड़ी महंगा वाला तार माई महंगा वाली तारा के साड़ी किन के दे देली तैयारी कइले रहली का तारा खातिर के तार माई तबे न लेके आगुल हूँ लेके आओ तेरे को लेके छीन ले बताए का खातिर माई दे रही हो हम कहते बानी खेलकड़ी अपना गांव में कैसे कही का कह दिलस एगो लइका के छीन के अरे अरे हर नाची देले धैले बाबे चैनी हो धैले बाबे चैनी सुना बुढ़ऊ का काहो बनावत तनी खई ए नती खैनी बनावत का जने केवना ले मामा माई बेटे ले दूधा चूरा ससुर जाइल बनो हम लेके आए हम ला अबे जे रहलू तो तू ढूंढा चिरा लेके आ गेलू खिचड़ी बोलाई ना उन्हीं अरे का जने केवना के छीन के ले बाबी अब हमारे ले कहते तो लइकन के मार के छीन के लेके आइल अरे कब कोले कौन छीन को लइया देख ले ले तू हूं एकदम झूठे सच के पढ़ाई पढ़े तू बोलता के विश्वास बा ना अरे तो को आए कर से देख माई हमके ई बुझाता ना कि एकर भैयावा खिचड़ी लेके आइल बना सर अब और सिवनवे में भेटा गेल बिया त दे देल बना सर लाजे लेहाजे नहीं खसन आई ए नती एकरा बात पे विश्वास करत लूट बाय मां का कोले रहे रे तकलूत देख ले दुहरा तो सरवन के आवेला दुआरी पर भगा दे खर्चा मार पानी के करती। पीछा पीछा पड़ रहे कबे से मुकरा देख ला चल भाई केहू खिचड़ी लेके आइल ना ले धर अब का करबो हां तो ठीके बता हम धइए देता नहीं आ जब यह सन बच्चा को गई ये सब तब बुझाई अब ढूंढा का पड़ाई लेके आइल यार से आइल बारे तकर नहीं हरे साल बताओ अब का ढूंढा पड़ाई रे चल ई ओरा जे ओकर बात लेके जाए खातिर बहनिया के हैं अरे हां वो कहां जेबे कहां जेबे भेलीपुर भेलीपुर कौन गांव रे अरे तारा ननद की ही हमर बेटी की ही जाई आ दूगो साड़ी किन दी। ला तो बमल कलकतिया जे में झालर मोतिया सड़िया ला न बलम कलकतिया जे में झालर मोतिया ना सूप ले फटका तड़ू ये भैया खिचड़ी के घर कौन है खिचड़ी का बात बा कौन एकरा बाबू के नाम है एकरा बाबू के दुआरिया पे आके पूछेला जा ओए के गला खोल के का बात बा ओए हां ए मदम ए भैया हम लेके आवत रही और सिवान में बेतारे कुछ छीन छान के मार के लेके चल देल वाली नरे अब कन्ना कहतड़ कबे तो कहत तो एकरा नहीं हर रही बताओ ना वाला कहता के मैं जेपी नाम बता दे हमें बताओ हम मोटा का देखो तो अरे अरे अब देख तो ओरा गोल धरा में ओकरा कभियो ले अही हो ए भैया तू लेके जा अपन लेके जा दूध अगर मन का दही अगर खराब हो गेलो की ते तो जने की ई में शराब बने तने की बेहणी में शराब खिचड़ी से मन नहीं देखा अब उल्टा पुल्टा मत बोला ले आइल बा तो इज्जत से देतन जे इज्जत से लेके जा आ क्या दुआ धरा देखो पूरा मां दे बता के तू केहू के मार देबू पटक के आके कोले बा केहू घर द्वार ना दिखाई खाई घो दुआ झूठो सच बोला ई झूठा सा चोका टोपिया देबू हमारो अब नहीं खेला पड़ी कसम जाओ तो मार इतना भइल भर में। छीना छीना लूटा लूटा हाँ। हई इनकर छीन ले हमर टोपी छीन ले लियो अरे खिचड़ी किनल ला जाला दा भैया खिचड़ी लेके आवे न ओ कल बा को थात के उतनी को तरपाल को तारी रहला सास या मन बहिन के दोनों के खिचड़ी जाता गुर लगाई को जाला अभी ना गिरल कुछ जाला नियम जल्दी ले जा तो फेर मन बदल छीन ले हमर टोपी गजब हाल बा अभी गोड़ लगाई ना गिरल इहो कुल होला रे होला ना तू जाला ना आज कर रहला गोड़ लगाई तार माई देले रहती त ना बुझाई एकरा के घरवा में लेके जो आ गोड़ लगवा वही में भाग लेता समझाओ भैया घरे में खूब गोड़ लगी ह के कहवा ना हमा के सम के खिचड़ी लेके आवो एक लकड़ उ लेके आई खिचड़ भाई लेके आई काहे के भाई के जब तक खत्म भइए के आई